ओम प्रत्युष्टकं रक्ष रक्ष प्रत्युष्टं प्रत्युष्टकं रक्ष प्रत्युष्टा प्रत्युष्टा रक्ष प्रत्युष्टं प्रत्युष्टकं रक्ष प्रत्युष्टाः प्रत्युष्टमिति प्रत्युष्टं रक्ष प्रत्युष्टा प्रत्युष्टा रक्ष रक्ष प्रत्युष्टा अरातयो रातिकः प्रत्युष्टा रक्ष रक्ष प्रत्युष्टा अरातिकः प्रत्युष्टा अरातयो रातिकः प्रत्युष्टा प्रत्युष्टा अरातयो अग्नेरग्नेरातयः प्रत्युष्टा प्रत्युष्टा अरातयो अग्नेः प्रत्युष्टा इति प्रत्युष्टाः अरातयो अग्नेरग्नेरातयो रातयो अग्नेर्वोऽग्नेररातयो रातयो अग्नेर्वः अग्नेर्वोऽग्नेरग्नेर्वस्तेजिष्ठेन तेजिष्ठेन वो अग्नेरग्नेर्वस्तेजिष्ठेन वस्तेजिष्ठेन तेजिष्ठेन वो वस्तेजिष्ठेन तेजसा तेजसा तेजिष्ठेन वो वस्तेजिष्ठेन तेजसा तेजिष्ठेन तेजसा तेजसा तेजिष्ठेन तेजिष्ठेन तेजसा निर्नष्टेजसा तेजिष्ठेन तेजिष्ठेन तेजसा निः तेजसा निर्नष्टेजसा तेजसा नष्टपामि तपामि निष्टेजसा तेजसा नष्टपामि नष्टतपामि तपामि निर्नष्टपामि गोष्ठं गोष्ठं तपामि निर्नष्टपामि गोष्ठं तपामि गोष्ठं गोष्ठं तपामि तपामि गोष्ठं मा गोष्ठं तपामि तपामि गोष्ठं मा गोष्ठं मा निर्मा गोष्ठं मा निः गोष्ठमिति गोष्ठं मा निर्मृक्षं मृक्षं निर्मा निर्मृक्षं निर्मृक्षं मृक्षन् निर्मृक्षं भाजनं भाजनं मृक्षं निर्मृक्षं भाजनं मृक्षं भाजनं भाजनं मृक्षं मृक्षं भाजनकुं सपत्नसाहं भाजनं मृक्षं मृक्षं भाजनकुं सपत्नसाहं भाजनं भाजनं भाजिनकुं सपत्नसाहं भाजनं भाजनकुं सपत्नसाहं सपत्नसाहं भाजनकुं सपत्नसाहं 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 मार्जमि सगुं सपत्नसाहं मार्जमि सपत्नसाहमिति सपत्नसाहं सम्मार्जमि मार्जमि सगुं सम्मार्जमि वाचं मार्जमि सगुं सम्मार्जमि वाचं मार्जमि वाचं मार्जमि वाचं प्राणं वाचं मार्जमि वाचं प्राणं वाचं वाचं चक्षुश्चक्षुः प्राणं वाचं प्राणं चक्षुः प्राणं चक्षुश्रोत्रं चक्षुः प्राणं चक्षुश्रोत्रं चक्षुश्रोत्रं